मेरे सपनों की भैंसी कब आएगी तू, मेरे सपनों की भैंसी कब आएगी तू। का बात हे मंटोरा, आज तो एकदम चटक मटक दिखत हस। तोला मालूम कि आज करवा चौथ के उपास हंव, तेकर सेती चकाचक दिखत हंव। का? ते मोर खातिर करवा चौथ के व्रत रखेस वो? हाँ मोर लल्लू, मैं तोर सेती उपास रखे हंव। त एक ठन बात ला बता ना। का? कोनो काल में मर गेंव, पाट ले मोर जी छूट गे, हाँ। त ते कइसे करबे? काबर मरबे? मरे तोर दुश्मन, ते काबर मरबे? तोर बर काबर मौत आही? अतका मया करथस मोर ले? हाँ, मोर लल्लू। नहीं, तभो ठट्ठा मुट्ठा मर गेंव, त कइसे करबे कथों? का करहूँ जी, तोर बहिनी संग जिनगी ल बिता लूहूँ। हाँ, बने कहत हस वो, बने कहत हस। अब कहूँ मैं मर गेंव त ते कइसे करबे? का? सिरतोन मर जा रहितेंव त माँ कसम मजा आ रहितिस। का कहत हस? अइसने? तो मैं अइसने कहत रहेंव। का? हाँ, कुछू नहीं हे। बोल ना, का कहत रहे तेला? कुछू नहीं कहांव, तें मारथस। ओइसन नहीं कहत हंव मोर लल्लू। ठट्ठा मुट्ठा के कहूँ मैं मर गेंव त ते कइसे करबे कहिथंव। अच्छा, महूँ का करहूँ वो मंटोरा? हाँ। महूँ तोर छोटे बहिनी सन, हाँ। अपन जिनगी ल पहा लूहूँ। छोड़ दे तो चाल ला।